की मम्मी। अरे सुणती कोन्या, इसा लगे जणु दूसरे घर में बड़ गया हूँ आके। अरे भागवान, सुणती क्यों ना? हाँ बोलिए, क्या है, क्यों भौंक रहे हो? कमाल करा, तो भौंकणा बताओ बोलण ने भी। ये दिल्ली की बिल्ली। हाँ भागवान, एक बात बता। क्या है? जब मैं सुबह ड्यूटी करने गया, हाँ, तो तेरा चांद सा चेहरा खिल रहा था, तूने टिफिन दिया और मुझे कहा कि शाम को टाइम से आना। इब शाम को मैं आया हूँ, तो तेरे माथे में साढ़े तीन सलवट, तेरा मुंह जुकर गोभी का फूल मुरझा गया हो। न्यू गुस्से में क्यों खड़ी? क्यों खड़ी? इधर आ, पीछे हो। हाँ। यो देख तेरा बेटा पाप, सारा दोष इसका। मेरे पिताजी का? तेरा पिताजी का। हर प्रोग्राम में एक पिताजी बना दे मेरे, पर आज बढ़िया बना, मेरी सी शिकल का है बिल्कुल। ताली बजा दो भाई एक बार, जोरदार ताली। भागवान, थोड़ी बहुत शर्म कर बुड्ढे की। शर्म? हाँ। अरे शर्म तो तेरे पिताजी ने करनी चाहिए। के कह दिया मेरे पिताजी ने? नू पूछ, के नहीं कह दिया। के कह दिया पिताजी? एक सुभाव थोड़ा ऐसा ही है, समझा कर, डायलॉग बहुत मारे है। अच्छा। एक डायलॉग का बुरा ना माने। अच्छा। ये तो बम्बई जाता है, मैं एक आध कमी ना होती तो। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं, पिताजी ने छोड़। हाँ। इधर आ। देख, यो बैठी तेरी माँ धापली। ए मेरे राम। इससे पूछ। अरे मेरी माँ तो गंगा माँ बरगी, इतनी शरीफ, इतनी भोली। माँ, नहा लूं तेरी माँ मैं। और के? गंगा माँ बता रहा। सुन ले। एक बात सुन, मेरी माँ ने किमे कह दी, मेरे बाप ने कुछ कह दिया, ये मेरे लिए भोला पार्वती बरगे, मैं इनके आगे नहीं बोल सकता। और है ना? अच्छा। इनको छोड़, ये जो तेरे देवर बैठे, इनमें तै किसी ने कही हो तो बता। अरे ये धोली मूछ आले तेरे जेठ बैठे, इन्होंने कुछ कहा तो बता। ना जी, मेरे जेठ जी तो बहुत अरे इतना बढ़िया भूरी बड़ाच का मेरा कुणबा, फिर भी रोला मचावे है। चल घर में चाय बना के ल्या। देख, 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 तार ले फोटो, तार ले अपनी भाभी की। वीडियो बना रहा था अभी। अरे यो कैमरामैन बनाऊंगा इसने, फोटो वाला। अच्छा। हाँ। मेरी बात सुन ले, ये जो तेरा परिवार है ना, हाँ। इन सब से मैं दुखी हो गई, परेशान हो गई। दुखी होगी? परेशान। फिर क्या करेगी? अब इस घर का बंटवारा कर दे, बंटवारा। इस बुढ़िया ने न्यारी कर दे। आजकल की लुगाइयां के सबसे बड़ी बीमारी या सै। क्यों, चा पीवे है, चा पी के दिमाग गर्म रहे इनका। न्यारा हो जा, बंटवारा कर दे। पागल, जो संगठन में शक्ति है वो बंटवारे में नहीं है। अरे जो अलग रहने में मजे है पागल, वो एक साथ नहीं। कोई मजा कोन्या। मैं तो ड्यूटी पे जाऊंगा। फिर? तू एकली रहेगी। अच्छा। ये इसे जान देंगे, भाभी, चिलम में आंच कर दिया थोड़ी सी। फूकनी दे दूंगी। ना, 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 ये मेरा परिवार है, मैं इससे अलग नहीं हो सकता। मैं न्यारी होंगी, और अगर न्यारी नहीं होगा तो अच्छी बात नहीं। मेरे बाप ने पूरा 10 लाख रुपए दे दिए, 10 लाख रुपए। नू कह रहे, बेटी तुझे किसी से भी डरने की जरूरत नहीं है, कति ठोक के जवाब दिए। कमाल कर दिया। हमने तो 10 लाख, 10 लाख देखे ही कोई ना आज तक। आजा तन्ने दे। नंगड़ हो तुम, क्यों, कहाँ से आए थारे तो 10 लाख? मैं तन्ने 10 लाख ही दे दूंगा, तू न्यू बता 10 लाख में कितनी जीरो लागे वो? जीरो सुन। बता कितनी जीरो? जीरो छोड़। बता। पहले मेरी बात सुन। हाँ। जो 10 लाख मेरे पीहर से आए ना, हाँ। वो सारी तेरी ये माँ खागी, माँ ऊतड़ी बैठी है जो। हे मेरे राम, इसी बहू मत दी। माँ कोई बात ना, दूसरी लाऊंगा, चिंता ना कर। के करे हमने 10 लाख का, हिसाब दे। हिसाब ले ले सारा मेरी उंगलियों पे नू। ल्या, तेरी उंगली पाड़ेंगे आज। बोल, के करया? जो 10 लाख मेरे बाप ने दिए, हाँ। 6 लाख की, 6.5 लाख की तने गाड़ी खरीद ली, वो स्विफ्ट कौन सी थी? हाँ, चाबी दे। अरे चल। गाड़ी की चाबी दे। चल सुन, छह की गाड़ी आ गई, चार बचे। 2 लाख की तेरी माँ ने अपने लिए गहने बनवा लिए। हाँ, झूठी। हाँ, और 1 लाख की तने इसकी कॉलेज की फीस भर दी। हाँ, भरी थी। और 1 लाख की तने घर का सामान, फर्नीचर वगैरह खरीद लिया। फिर इब काम क्यूकर चाले? मेरे पीहर ते। ए झूठी, तेरे पीहर ते क्या कुछ भी नहीं आता? मेरे पीहर ते आता है। इतना बढ़िया। ये लत्ते भी मेरे पीहर के हैं। पाड़ दिया कुर्ता। कोई बात ना, बाप से कह के नया मंगवा दूंगी। मेरा कुर्ता मेरे बाप ने बनवाया। मेरे बाप ने मंगवाया है। और पजामा? मेरे बाप का। और तेरी चुन्नी? मेरे बाप की। मेरे बाप के लत्ते? मेरे बाप की। या घड़ी? मेरे बाप की। या टूम? मेरे बाप की। यो सोनू? मेरे पीहर का। अजी नहीं, ये तो यही कही है, ये तो आपका ही है। तम तू और सोनू लिकड़ो आड़े ते। चल, मजाक ना भाई। सोने। तू यो काम करेगी। मेरे पिताजी देखे ना, मैं भी कर दूंगा। अरे बोलगी, क्यों बोलगी? हाँ। तरारे में है। अच्छा। क्यों बोलगी? क्यों? हाँ। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, बोलगी। मैं ठोकूंगी। अरे बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। न्यारी होके, बात सुन ले, न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। सासू द्योर जिठानी किस ते देवर कह के बोलेगी। अच्छा। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। तू ही एक, अरे तू ही एक कमावे कुणबा, ठाली पड़कर सोवे से, 20-30 बालकां का सर पे बोझा ढोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से, अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से रे, अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। इसका कहने का मतलब है, जो मैं आज अपने भाइयों की फीस जमा करता हूँ, कॉलेज में पढ़ाता हूँ, ट्यूशन की फीस जमा करता हूँ, सब पानी में जा रही है। नहीं, नहीं, ये पढ़कर कोई आईएएस बनेगा, कोई आईपीएस बनेगा, कोई फौज में लगेगा, कोई पुलिस में लगेगा। ये फौज में ना लगे, ये चाउमीन बेचेगा, चाउमीन मोमोज। ना, ना, ऐसा काम नहीं, पढ़ के कुछ बनेंगे। अच्छा? हाँ। मेरी मान जा। कोनी मानता। मेरी मान जा। कोनी मानू। मेरी मान जा बात इशारे में, मैं तो रहूंगी बलम न्यारे में, मैं तो रहूंगी बलम न्यारे में। माँ और बाप, इतना बढ़िया कुणबा, माँ और बाप, भाई भाभी, देख मेरी छोटी छोटी बहन है। ये छोटी छोटी? सारी मेरी बहन है। ये तेरी बेबे है? बिल्कुल। मुझे तो नहीं लगता। भाई, मुझे अपना धर्म का भाई मानते हो तो एक बार हाथ खड़ा करके बताओ इसको। जो मुझे भाई मानते हो, एक बार हाथ खड़ा करके बताओ। देख, तेरी माँ भी ठा री हाथ। तो एक वोट मेरी माँ भी बढ़ावे है। अच्छा, और ये? ये मेरे भाई है। ये सारे तेरे भाई है? कोई छम्मा का भाई हो तो हाथ मत ठाणा, अरे मेरा भाई तो हाथ ठा के दिखाओ भाई तुम भी। सारे हैं। अच्छा। इतना बढ़िया परिवार है मेरा। एक बात सुन मेरी बात। हाँ। पीछे को। हाँ, बता। इस तेरे बाप को और कुछ काम था कि बस यही काम था? माइक में बोल के बता, माइक में बोल। मेरी बाबत तो बोल। बोल मत, नहीं सांझ को रोटी नहीं दूंगी तन्ने। माँ और बाप, भाई भाभी, छोटी छोटी बहन है। माँ और बाप, भाई भाभी, छोटी छोटी बहन है। इतना गहरा प्यार छम्मा तन्ने नहीं जाण है। अच्छा। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। वो जितने दाम, अरे जितने दाम लुटावे उन पे इतने प्यारे हो जाएंगे। लालच के बस में ले, एक दिन दुश्मन सारे हो जाएंगे। म्हारे बालक, देख मेरे छोटे मोटे मेरे बच्चे। तेरे बालक, म्हारे बालक। म्हारे बालक शाणे होते कूद के न्यारे हो जांगे। म्हारे बालक शाणे होते कूद के न्यारे हो जांगे। म्हारे बालक शाणे होते कूद के न्यारे हो जांगे। और फिर? म्हारे हो जागी, क्या हो जागी? म्हारे हो जागी, म्हारे हो जागी कमी गुजारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ओ, बोलगी, ए, बोलगी, तू पिटेगी। मैं चटनी बना दूंगी तेरी। सुन ले नहीं तो मेरी बात। बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ओ काहू दिन उठ गयो मेरो। अच्छा। कैसे मारेगी? मैं कैसे मारूंगी? ऐसे मारूंगी। ओ बहुत दिन उठ गयो तेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। बोल करवा चौथ माता की। ये करवा चौथ नै बरती रह के बता, इसे इसे भात ठावे है। तीन लाइनें कहूंगा, आपको अच्छी लगे, सच्ची लगे तो ताली बजा के मुझे बताना। न्यारी होते गोरी मेरे घर की घणी तबाही हो। अच्छा जी। ये छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। इसकी तो अब होगी नहीं। और ताली बजाने वाली बात सुनो। रांडा का रांडा रहेगा नहीं। के? ये छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। अच्छा। और जो आते घर में, हाँ। साची बात लगे तो ताली बजाना। जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। अरे बंद करो, क्या ये भाषण दे रहा है तू? आते घर में जो न्यारी हो जाती है, वो लुगाई नहीं होती। आजकल इसा हो रहा, हर तीसरे घर में एक इसी मिले है। जो आते घर में न्यारी हो जाती है, क्या वो लुगाई नहीं होती? वो तो लोग हो, सब लोग। अच्छा जी। हाँ। ऐसा कुछ भी नहीं है। ना खुद का बसा, ना दूसरे का बसण दे। अरे, कहते हैं अपने हक के लिए लड़ना चाहिए। लड़ के दिखा। मैं भी अपने हक के लिए लड़ ली, कौन? लड़ के दिखा। अच्छा। बता के कहेगी? लड़ूंगी। बता के कहेगी? मेरी बात सुन। हाँ। अब मैं कति साची बात कहूंगी, ठीक है? अच्छी बात लगे ताली बजा दियो। एक भी मत बजाना, घर नै बिगड़वा देगी। थारे कदे पाछे अमित चौधरी आया, न्यू करवा गया। ताली बजा देना, अपने हक की बात है। के कहेगी? अपना डिपार्टमेंट की बात है। साजे में ना के कहेगी? साजे में ना, साजे में ना बने झोपड़ी, न्यारी होती कोठी हो। टूम ठोकड़ी घड़वाऊं, मेरे सर में दो दो चोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। I am queen. आधी नै बजाई ताली और वे तेरे जिसी जी नै ताली बजाई है। साजे में ना बने झोपड़ी, न्यारे होते कोठी हो। कोठी हो, तेरे बाप के घर के सामने चार मंजिल की कोठी ठुकवाऊंगी। मेरा बाप लाठी लेके गेट पे बैठेगा। चौकीदार बन के। सुन। हाँ। अर के बोली, टूम ठेकरी घड़वाऊं, तेरे सर में दो दो चोटी हो। बिल्ली की ढाल नू खड़ी कर ले। यस। आड़े काढ ले, कौन मना करे है? अजी नहीं। अर संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो, वो फुहारे वाली, फुर्र वाली। फुहारे में नहावेगी? जी। मैं तन्ने जोहड़ में चल भैंस की तरह नहाऊंगा। हाँ। सुनिए, मैं कहाँ नहाऊंगी? कहाँ? मैं तो नहाऊंगी, ए! मैं तो नहाऊंगी। हेलो, कुंडी लगा ले, मेरा बापू देखे है। मैं तो नहाऊंगी बैठ के फुहारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ओ बोलगी, बोलूंगी। ए बोलगी, बोलूंगी। बोलगी क्यों बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ब्रह्मपाल कहे, बात सुन ले। क्या? खरी खरी कह रहा हूँ। क्या खरी खरी? ब्रह्मपाल के इन बीरों को और कोई चीज सुहाती ना। अच्छा। अपना टाबर, अपना बालम, तीजी चीज भाती ना। हाँ। घर कुणबे में आग लगोए, आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगोए, आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगोए, आंसू एक बहाती ना। घर कुणबे में, अरे घर कुणबे में रहेगा तो नू ही झगड़े झोवेगा। कुछ दिन पाछे देख ली तू अपनी इज्जत खोवेगा। मैं तो पीहर, मैं तो जा रही हूँ अपने पीहर और अपने छोरे ने लेके चल बेटा। बावली, पीहर उठे कोन्या, उरे ने आजा, कदे कोई पल्लेदार बोरी ले जा ठाके। मैं अपने छोरे ने लेके जा रही हूँ, तू अकेला रही अपने बाप के धोरे। एक बार पूछ के देख बेटा। ओ छोटू, के नाम तेरा? बेटा मामा के चल, मामा के। माई कड़ा इसका एक बार, के कह रहा? नानी के। ना जा। ए, बेटा उरे ना, बच्चे, आइए बेटा, आजा, आजा, आजा। आई मेरा चांद। क्या हो गया? ले ले, यो भी ना जावे, एकली जावेगी। और दो चार दिन में तू फिर तेरे घर के न्यू कहेंगे, के? न्यू जीजी तम अपने आप जाओगे, पावणा लेण आवेगा। अच्छा? हाँ, हाँ। ऐसी कोई बात नहीं है। रुक जा। ना, ना, ना। रुक जा। नो, नो, नो। जा रही हूँ मैं तो। पिताजी बुला ले। इब तो ई बुढ़ा। तेरी वजह से जा रही हूँ, तेरी वजह से। अच्छा, मेरा घर तुड़वाने की जड़ तू है। हेलो, अरे पिताजी 100-200 दे के बुला ले। कुछ खर्चा कर ले आज ओड़िया पे। 100 में कोन माने, 500 लेगी। आजा कोई नहीं, के तो 100 भी 1000 बराबर है, कद कद बरसे यो। रुक जाओ जाने आली रुक जा, मैं तो राही तेरी मंजिल का, मैं तो राही तेरी मंजिल का। नजरों में, ए, क्या? यो नजरों में, नजरों में तेरी यो बुरा सही, पर आदमी बुरा नहीं यो दिल का, आदमी बुरा नहीं यो दिल का, आदमी बुरा नहीं यो दिल का। रुक जाओ जाने वाली रुक जा, रुक जाओ जाने वाली रुक जा।